आज कर शाम में हमें मैंने प्रोग्राम रखी चंगई सभा और आज के शाम में बहुत ही आशीष कर शाम है आज। और पास्टर हमरावत है सलंगा पूछ से, और तुम भी देखना चाहेगा तो मैं आशा करन और आशा है और विश्वास है कि आज परमेश्वर आज के शाम में बहुत ही अद्भुत अद्भुत काम करी है नहीं। और आज के शाम जरूर आए कर प्रयास करा जब नजदीक कहा। और आज मोर अपन गांव खिंडा भंडार टोली में प्रोग्राम है शाम के। और जब कर और संपर्क नंबर भी मिल जाई, संपर्क नंबर उधर रखो। संपर्क मोर नंबर है 797 05 90 153। ये मोर संपर्क नंबर है के। और कोई प्रकार के भी रोग बीमारी में फसल रहा तो आए सकल, कोई भी प्रकार के बीमार हो परमेश्वर जरूर चंगा करी। काहे कि हमार परमेश्वर मुर्दा ना लगे कि वो नहीं सुनी, लेकिन वो जरूर जीते परमेश्वर है के और वो सुने वाला है के। तो जरूर आए कर प्रयास करा। रुको ना, तो जरूर से जरूर आए जावा आज कर शाम में खिंडा कुर्डे खिंडा भंडार टोली। तो जरूर से जरूर आए, मारो ना बिल्ली को खा रहा है। तो जरूर से जरूर आए कर प्रयास करा ताकि आज के समय बहुत ही अद्भुत काम होने वाला है। और वीडियो के जरूर शेयर करा और परमेश्वर जरूर आशीष करी, रोग से बीमार से चंगाई जरूर करी। तो मैं इतने कहे के चाहो ना, तुम कुछ बोलेगा? नहीं। नहीं बोलेगा कुछ? गाना गा देखो। काला। चट्टान में घर बना वाला गा दो। नहीं जाना। अच्छा, तो चलो चलो, जरूर जरूर से आए कर प्रयास करा है नहीं। कहाँ? कहाँ गला तीन? ये देखो भाई, ये लाइव भी कहाँ से बंद ही पता नहीं है। यहाँ का कर रहा है बाबा? खाबे? ई खाबे लाइन में दूध।